नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभे। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी मलाई से घीव निकाले के बहुत ही आसान और ईज़ी तरीका। आज हमनी के बिना मक्खन निकाले, बिना कौनो ताम-झाम के सीधा मलाई से ही घी निकाले के तरीका सीखल जाई। तो आप लोग देख सकनी जा, एजा हम मलाई लेले बानी जौन कि 3 से 4 दिन के मलाई हटे। आप लोग देख सकनी जा। अब का करी कि सबसे पहले एगो बर्तन में सारा मलाई के हमनी के निकाल लिहल जाई। त देख सकनी जा फ्रेंड्स, सारा मलाई के एगो हम बर्तन में निकाल लेल बानी। एजा हैंड बीटर की मदद से सबसे पहले एकरा के का कइल जी कि अच्छा तरीका से हल्का-फुल्का का कइल जी कि बढ़िया से हैंड बीटर से एकरा के मथ लिहल जी। देख सकनी जा, ताकि जो सारी बा बढ़िया से मतलब कि मिक्स हो जाए। तो देख सकनी जा हम बढ़िया से मिक्स कर तो एजा हम मलाई के बढ़िया से फेंट लेल बानी। यही तरीका से आप लोग के फेंट लेवे के मतलब कि ज़्यादा नइखे फेंटे के, आप लोग देख सकनी जा। अब बढ़िया से जब फेंटा जी तब हम आप लोग के दूसरा तरीका बतावत तनी कि का करे के बाटे। अभी देख सकनी जा हल्का-हल्का मतलब कि एमे से घी निकले लगल बा। आप लोग देख सकनी जा। अब का कइल जी कि गैस की तरफ चलल जी और गैस पे हम कढ़ाई पहले से चढ़ा देले बानी और थोड़ा-सा एमे पानी डालल हुए बढ़िया से जल गइल बा। अब हमनी के सारा मलाई के कढ़ाई में डाल देवे के चाही। त एजा हमनी के मोटा तल के एगो कढ़ाई लेवे के पड़ी। त एजा हम एल्युमिनियम के कढ़ाई लेले बानी। आप लोग देख सकनी जा। अब त एजा हम सारा मलाई के कढ़ाई में डाल देले बानी। आप लोग देख सकनी जा। आँच पहले हमनी के तेज कर देहल जी और तेज आँच पे पहले बढ़िया से एकरा के पिघला लिहल जी। त देख सकनी जा बढ़िया से पिघले लगल बा, हल्का-हल्का एमे उबाल आवे लागल बा। अब का कइल जी कि एगो चम्मच की मदद से बराबर एके चलावत रहल जी। त देख सकनी जा हम चलावत तनी तरीका से आप लोग भी बीच-बीच में एके चलावत रहब जा। अब जब बढ़िया से ही हल्का-फुल्का जौन साड़ी बा अच्छा तरीका से गले लागी मतलब कि मिक्स होखे लागी, तब का कइल जी कि थोड़ा-सा हमनी के आँच के कम कर देहल जी और बीच में बराबर मतलब कि बीच-बीच में हमनी के यही तरीका से चलावे के रहे के बाटे। देख सकनी जा। त आप लोग चम्मच की मदद से और चाहे तो पलटा से हल्का-हल्का एके चलावत रहब जा। अब का कइल जी कि धीमा आँच कर देहल जी और धीमा आँच पे बढ़िया से एकरा के पाके देहल जाई। और अभी तक हमरा चैनल के सब्सक्राइब नइखी जा कइले आप लोग, तब प्लीज़ लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और चैनल पे अगर पहली बार आइल बानी जा, तब प्लीज़ ये वीडियो के लाइक, शेयर कइल मत भूलब जा। तो देख सकनी जा फ्रेंड्स, बढ़िया से हल्का-हल्का मतलब कि अपना आप ही का होई कि धीमा आँच पे बढ़िया से पाके लागी। यही तरीका से हमनी के छोड़ देहल जाई। अब एजा थोड़ा-सा हींग भी अगर डाल सकेनी जा अगर पसंद होखे आप लोग। वैसे का होला कि थोड़ा-सा एकर जौन स्वाद होला बदल जाला। कितना लोग एमे लौंग भी डालेला तो डाल सकेनी जा आप लोग, और ना तो ऐसे भी बना सकनी जे तरे हम घी बनावत तनी। अब यही तरीका से धीमा आँच करके छोड़ देहल जी और ये देखी जा हल्का-हल्का घी बने के जौन प्रक्रिया बाटे पूरा होखे लागल बा। मतलब कि धीरे-धीरे हमनी के घी बने लागल बा। बीच-बीच में चम्मच से हमनी के लगातार एके चलावत रहे के बा, ना त का होई कि जौन ई साड़ी बा ना मतलब एकदम पकड़ ली और फिर आप लोग के जौन घी बनी उतना अच्छा ना बनी। ए वजह से आप लोग बढ़िया से एकरा के चलावत रहब जा। और फिर कढ़ाई के भी का होला कि छोड़ावे में थोड़ा मुश्किल हो जी, ए वजह से बीच-बीच में एके चलावत रहब जा आप लोग। तो ये देखिए जब फ्रेंड्स घी छोड़े लागल बाटे मतलब कि साड़ी से घी निकले लागल और पूरा तरीका से अभी नइखे, काहे कि पूरा अभी घी बढ़िया से नइखे निकलल और साड़ी में अभी बहुत सारा घी बाटे। आप लोग देख सकेनी जा कलर हल्का-हल्का चेंज होता। यही तरीका के हमनी के एकरा के चेंज होखे देहल जा और बीच में के छोड़ देहल जा चला के। और लगातार अब का कइल जी कि बराबर एके चलावत रहल जी, ना त का होई कि अंदर से पकड़े लगी और फिर हमनी के घी जले के भी डर रही। तो ए वजह से धीमा आँच कर देब जा, धीमा आँच पे एके बीच-बीच में चलावत रहब जा। तो इससे पहले भी हम घी निकाले के जौन तरीका बतैले बानी, जौन कि आप लोग यूट्यूब पे देख सकनी जा। जौन यस जी किचन रेसिपी जौन हिंदी बाटे ओइजा हम पहले अपलोड कर लेले बानी और ओइजा हम ठंडी के दिन में के तरह घी निकालल जाला मलाई से, ओइजा हम तरीका बतैले बानी। और आज के जौन तरीका बाटे ई सीधा मलाई से घी निकाले के तरीका बाटे। गर्मी के सीज़न में का होला कि फ्रिज की ज़रूरत होला और कितना लोग के पास फ्रिज ना होला। तो ये तरीका से आप लोग आसान से आप लोग घर पे ही घी निकाल लेब। जब मार्केट से भी बढ़िया आप लोग घर पे घी निकाल के तैयार कर लेब जा सीधा मलाई से ही। ना ही आप लोग के मक्खन निकाले के टेंशन बा और ना ही ठंडा पानी के और ना ही बर्फ़ के। तो ये तरीका से आप लोग चाही जा त बहुत सारा घी निकाल लेब जा और बहुत ही कम समय में और ताम-झाम कौनो नइखे करे के में आसान तरीका बाटे। आप लोग बस स्टेप बाय स्टेप ए वीडियो के देखत जाई जा और आप लोग भी घी घर पे ही निकालल सीख जाइब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स एकर कलर पहले से ज़्यादा डाउन हो गइल बा। अब एजा हमनी का कइल जी कि गैस के बंद कर देहल जाई। तो एजा घी जौन बा पूरा तरीका से गरम हो गइल बाटे और आप लोग देख सकेनी जा। एजा हम गैस भी बंद कर देले बानी फिर भी ई मतलब कि जलताटे। तब एके हमनी के लगातार यही तरीका से चलावत रहे के बाटे ताकि जौन घी बा बढ़िया से ठंडा हो सके। अब एजा घी जब बढ़िया से ठंडा हो जाई तब हमनी के गैस तो पहले ही बंद कर देले बानी जा, तब हमनी के एकरा के चूल्हा से उतार देहल जाई। तो देख सकेनी जा
जौन घी बाटे अभी भी जलत ताटे, काहे कि हम गैस बंद कर देले बानी और घी बहुत ज़्यादा गरम होला, पहिले ही आप लोग के हम बता देले बानी। तो जब ये ठंडा हो जाए तब हमनी के चाहे छन्नी से छान के निकाल लिहल जी। आप लोग कोनो सूती कपड़ा से भी छान के निकाल सकेनी जा। ये देखिए बढ़िया से हमनी के घी बन के तैयार हो चुकल बाटे। अब का कइल जी कि एगो काँच के बर्तन लिहल जी, एमे चाहे छन्नी डाल दिहल जी और कलछल की मदद से सारा घी के निकाल लिहल जी। तो चलिए जब फ्रेंड्स सारा घी के निकाल लिहल जा। यही तरीके से कलछल की मदद से आप लोग सारा घी निकाल लेब। चाहिए देखिए जा हमनी के कम से कम 100 ग्राम से भी अधिक घी निकाल के तैयार कर लेल बनी जा। आप लोग देख सकेनी जा। यही तरीके से आप लोग भी घी निकाल सकेनी जा। अगर आज के हमारी घी निकाले के तरीका आप लोग के पसंद आइल होखे तब प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब